एह् असें अज्ज बनाए दा ऐ कृष्णा। कृष्णा। तो तुस इसी पुच्छी सकदे, आप क्या बनोगे आज? क्या मेरे भ्राऽ मिलियै जाना अस शरड़। आज हम मिले हैं सुखी जट भाई के साथ। ये एक सपना था कि इनके साथ मैं मिल सकूं एक। जय शंकर दोस्तो, अज्ज चलने आं अस बलौर, फत्तू बाबे दा इत्थै मंदर ऐ, उत्थै जाना अज्ज में। उत्थै इक निक्का जेहा ब्लाग श्लाग बनाना। उत्थै बी बैठी दी इक कथा, ते उसी कथा बैठे शायद 2-3 दिन होई गे होने। आज हम मिले हैं सुखी जट भाई के साथ। ये एक सपना था कि इनके साथ मैं मिल सकूं, एक बड़े यूट्यूबर के साथ, और आज मैं मिल पाया। जय श्री राम भ्रा जी। जय श्री राम भ्रा जी, जय श्री केह् बना दा भ्रा जी थुआढ़ा? एह् अपना मसाले भुन्ना दे ताईं, टमाटर ला दे भुन्ने। फिलहाल अपना बनना है नी? हां, हून मुक्की दा, सवेरै बनाए दा हा, मुक्की दा, खत्म होई दा। हून नमां बनना केह्? नमां बनना। ठीक ऐ महाराज। भाई बैठे दे मेटाडोरा बिच, भ्राऽ लब्भी असें इक होर। जय श्री राम जी। हाय करो, हाय। मतलब भ्राऽ थुआढ़ा आई दा देओली, इत्थै इक कथा होआ दी ऐ। यार कथा होआ दी उद्धर, अस चलने आं, थोह्ड़ी जेही कथा सुनने आं अंदर, ते दो चार गल्लां तुसें बी सनागे। साढ़ा मार्ग सुआई दी जाति। सब यश गांदी दुनिया मेरा, पर पुत्तर ना हारे। सब यश गांदी दुनिया मेरा, हो मर जाऊंगा मिलिया ई, मौत बाजां मारे। मर जाऊंगा मिलिया ई, मौत बाजां मारे। हो देखो मेरे पंजे विचों केड़ा आन छुड़ांदा। देखो मेरे पंजे विचों केड़ा आन छुड़ांदा। कीड़ी ना बनदा रामा, प्रहलाद डोल जांदा। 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 जय श्री राम। जय श्री राम। इत्थै कथा होआ दी ऐ, एह्दे बारे च जनता गी जानकारी थोह्ड़ी देई। देओली होआ दी ऐ, जिद्धर साढ़ी राजपूत सभा ऐ। हां जी। हां, ते अज्ज 2-3 दिन होई गे न कथा होंदे। हां जी। ते बस अज्ज इद्धर वैसे रामलीला बी होंदी ऐ ते दंगल बी होंदा ऐ। हां जी। बड़ी अच्छी और पवित्र जगह ऐ। हर साल इद्धर एह् कथा करवांदे न। भगवान आस्तै टाइम कड्ढो, इ'यां तुसें पूरा दिन कम्म गै करदे रौह्ना ऐ। ते इत्थै जेह्ड़े आए दे न, जेह्ड़े करा दे कथा, उं'दा नाम केह् ऐ? जेह्ड़े गुरु? पीयूष जी महाराज। पीयूष जी महाराज। हां जी। ठीक ऐ जी। एह् झांकी कड्ढनी ऐ। हां जी। ते एह् छोटा जेहा बच्चा, एह् असें अज्ज बनाए दा ऐ कृष्णा। कृष्णा। तो तुस इसी पुच्छी सकदे, आप क्या बनोगे आज? क्या बने हो आप? बनोगे? बोलो, बताओ ना। क्या बनोगे? कृष्णा बनोगे? कृष्णा, नाम क्या आपका? अच्छा, नाम बता दो। कौन सा? स्कूल में जो नाम है वही बताओ। आना सिंह। अच्छा, अर्नव सिंह पठानिया है ना? हाँ, तो ये बहुत एक्साइटेड है आज। बोलो जय श्री राम। असें जेह्ड़ा एह् सतवाह् चला दा 7 दिन दा, हां जी। अज्ज केह् ऐ भी अज्ज कृष्ण भगवान जी दा जन्मदिन मनाना ऐ। एह्दे बिच जेह्ड़ा में रोल करा ना ऐ, ओह् में वासुदेव दा करा ना ऐ। अच्छा। असें कृष्ण भगवान गी एह्दे बिच पाइयै ते अज्ज एह् झांकी जेह्ड़ी ऐ, एह् इत्थै कड्ढनी ऐ। ते एह् कम्म असी करदे रैह्ने। नजरें मिला के दिल को चुरा के, प्रेम के झूठे सपने दिखा के, कर दी नींद। ओ कर नंद जी दे बज्जन बधाइयां, बाबे नंद जी दे, कर नंद जी दे बज्जन बधाइयां। बाबे नंद जी दे, कर नंद जी दे बज्जन बधाइयां, बाबे नंद जी दे, कर नंद जी दे बज्जन बधाइयां, बाबे नंद जी दे। आपको लाइव दिखाई देगा, बिलावर में चलेगा ये, बिलावर में, निर्मल में ये चलेगा। तो जिस जगह, एह् जगह ड्योढ़ी ऐ, इत्थै कि इत्थै छिंज बी होंदी ऐ, कन्नै रमायण बी इत्थै होंदी ऐ। ते सामनै पिच्छें फतुए दा मंदर ऐ, बाबे फतुए दा, उस साइड। इत्थै अज्ज 4 दिन होई गे ते ऐतबार मुक्कनी ऐ इत्थै एह् कथा। इस बेल्लै अस आए दे आं ड्योढ़ी कालेज दे पिच्छें, ते कन्नै साढ़े बैठे दे भ्राऽ होर। जय श्री राम। जय श्री राम। साढ़े भ्राऽ होर, पता निं केह् सिस्टम ऐ साढ़ा, 2 हफ्ते होई गे असें मिलदा लगातार, ते कोई ना कोई साढ़ा ब्हाना असें लब्भी जंदा इत्थै मिलने आस्तै। दोस्तो, चाचू होर बी I गे साढ़े कन्नै। जय श्री राम जी। जय श्री राम। इस बेल्लै अस जा ने आं, त्रै जने भ्राऽ मिलियै जा ने आं अस शरड़। अस पुज्जी गे इस बेल्लै दोस्तो नेहरूए। तुसें पता असें नेहरू किश पिच्छें जेही पोस्ट पाई दी, पोस्ट किश बड़ी वायरल होई गेई ऐ। में चलो अस पानी पी लैन्ने आं। ते इक ते पानियै दी म्हेशां केयर करो, क्योंकि इक ते पानी होंदा जेह्ड़ा, ओह् बंदे दियां केईं बमारियां दूर करदा। 2 मिंट बाद दिक्खेओ, जिन्ने बी इत्थै दीपक हैन, सब जलने न। 2 मिंट रुकेओ। ते बाकी दोस्तो, न्हेरा लग्गेआ इस बेल्लै। हून तां अस तुसें दर्शन इक बार अंदर दा होई गे, बाकी तुसें लास्ट मौकै तुसें फ्ही दर्शन करवाने आं इक बारी होर। जेह्ड़ा एह् ब्लाग ऐ, इसी करने आं खत्म इत्थै अपना इत्थै अज्ज। ते I hope कि तुसें ब्लाग चंगा लग्गा होऐ। ते बाकी अस ब्लाग इक लेइयै नमां आवा ने आं, होर प्लानिंग साढ़ी बना दी ऐ। अगर ओह् प्लानिंग साढ़ी बनी गेई, ते तुसें बड़ा जल्दी इक नमां ब्लाग दिक्खने गी मिलना, जेल्लै कि बिल्कुल इक नमीं जगह दा होना, बिल्कुल फ्रैश जगह दा।